राम राम बेटा, राम राम। मैं थाने गोगा जी की कहानी सुनास्यूं। पहला थाने पूजा विधान बताऊं के भई गोगा जी को के करनो चाहिए। तो आठवीं नवमी को दो गोगा आवे, तो केसरा जी की धोक लागे आठवीं की, गोगा जी की लागे नवमी की। तो आ अंधेरी भादवे की लागते की अंधेरी आठवीं नवमी का गोगा है, चानणो गोगो आसी भादवे उतरते को। तो माटी को घोड़ो ल्याओ, माटी को घोड़ो ना मिले तो गोबर को घोड़ो मांडो, गोगो जी मांडो। घोड़ो ही मांडो, गोगो जी मांडो। तो बींगा आगे गोबर की गोली मेल के, अर दाल चढ़ाओ, दूब चढ़ाओ हरी, अर खेजड़े की डाली टांगो, प्रसाद बांटो, शक्कर गुड़ की सेरनी वे अंधेरी आठवीं नवमी की, चानणी की वे पतासा बांटो, खांड बांटो, बा सेरनी वे। तो इंगी बा सेरनी चढ़े, काचो दूध चढ़े। तो आ पहली पाठ पूजा करो। आपणे हिंदुआं को ओ रेशम रिवाज है के भई आपां पहली करां। और चांद उगे, जद चांद उगे, कानूड़ो जलमे जद ही बांगो होवे सारो कीं, आपणे आ रिवाज है। तो आ थाने मैं बता दी भई आ पूजा करनी चाहिए। घोड़ो है जको अगली नवमी ताई राखो, ज्यादा घरे घोड़ो ना राखो, पीपल नीचे छोड़ो, मिंदर में छोड़ो, जळ के सारे छोड़ो, कठे ही छोड़ो, ज्यूं घोड़ो भाजे ज्यूं आपां ने भजावे, तो ज्यादा दिन घोड़ो घरे ही राखणो ठीक कोनी। आपां साल ताई घोड़ा घरे राखां, आपां ने घोड़ा दई भजावे। तो जद चानणो गोगो आजे बियूं बाद में घोड़ा ने आपके ठिकाने सिर छोड़ आना चाहिए। तो गोगा जी को आपां क्यां खातर करां के गोगो धोकां आपां सांपां हूं डरता। तो बिच्छू है, कोई गोयरा है, गोह है, सांप है, पैणा है, सैंस भांत का जहरीला जानवर है। तो गोगा जी की सेवा क्यां में करां आपां? भादुए के महीने आठवीं नवमी की धोक लगावां, तो आपां जहरीले जानवरां खातर लगावां। तो गोगा जी की पूजा करो, सेवा करो, तो आठवीं नवमी का घोड़ा मांडो, माटी का घोड़ा ना मिले तो गोबर का घोड़ा मांडो, गोगो जी मांडो। खेजड़े की डाली टांगो, हरी हरी दूब मेलो, अच्छी छोलां की दाल मेलो, सेई बनाओ, की एक सेई बनेगी, खीर बनेगी, काचो दूध चढ़ेगो, गोगा जी की आ ई सेवा पूजा है। तो आप चढ़ा के अर अच्छी तरिया धोक मारो, सेरनी बांटो, सारे आसपास के टाबरां ने बांटो सेरनी, तो प्रसाद है गोगा जी महाराज को, बांटनो चाहिए। तो इंगी आपां ने धोक लगानी चाहिए। काचो दूध घाल के लोटो मेलो, बींगो सारा आपके घर में छांटो लगाओ। छांटो लगा दियो, बाकी दूध बचे जको आपके बारना कार लगा दियो। तो गोगो जी महाराज है जो किरड़े कांटे की रिछपाल राखेगो, आपणी मेहरबानी करेगो, आपणी पक्ष करेगो गोगो जी महाराज। ई भादुए के महीने में आपां गोगा जी महाराज के चरणां में रेस्यां, तो आपां जहरीले जानवरां हूं बच्या रेस्यां। कोई किसान खेती करे तो आज के दिन तो जाओ गोगा जी के दिन आपको डोलू में ही पानी घाली जाओ, चोखो सारो मां घाली जाओ, काचो दूध, गोगा जी महाराज को नाम लेके आपकी बटां डोलां सारे छींटो लगाई जाओ। तो गोगो जी महाराज जहरीले जानवरां हूं, सांप सलींटा हूं, बिच्छू कांटा हूं आपके किसानां ने बचाए राखसी। तो अब थाने मैं कहानी शुरू करूं, बा कहानी मेरी ध्यान हूं सुन लियो, अच्छी लागे तो शेयर करियो, लाइक करियो, और मेरी कहानी थे सारी पूरी सुनियो। तो काछल बाछल दो भेनां ही, दो भेनां ही, बे घणी धन आळा घरे जामी, धन आळा घरे ब्याई, दोनों ही निपुत्री। दोनों ही निपुत्री, बांगा आस औलाद कोनी। तो काछल तो आपकी नहा धो के रोटी खा के सो जाती, कोई कीने याद कोनी करती। बाछल कोनी करती, काछल है जकी आपकी नहा धो के गोरख जी की पूजा करती, और गोरख जी की पूजा करके, गोरख जी को नाम लेके, लोटो ढाळ के, और फेर बा अन्न पानी खावती। आपको गोरख जी है जको गोगे को चेलो है, गुरु है, गुरु है तो मोटो गुरु है गोरख जी, तो गोरख जी की बा पूजा करती। तो इतने सुनता सुनता कई दिनां में गोरख जी के ध्यान में आगी, भई दो बांझड़ी लुगाई है, तन्ने याद करें, बन बांगो सूको है, तू बठे चाल, बाने कोई स्थान दे ग्या। तो गोरख जी तो आपगी खूंटी उपाड़ी, खेंची डोर आगे और बागां में डेरो लगा दियो। बागां में डेरो लगा दियो तो गोरख जी को डेरो लागणे स्यूं बाग हरियो हो गयो सारो। बाग हरियो हो गयो तो गोरख जी चेला ने घाल्या आपका ने के जाओ भीख मांग के ल्याओ, पीसा ना ल्याइयो, अर आपणे नाज ही ल्याइयो के, जको कोई घाले बो नाज ही ल्याइयो। तो बा तो आपकी गया, बा तो मांगण सारे फिरिया, बी मोटी मोटी कोठियां है, काछल बाछल की, बांगे ते भीख जरूर ल्याइयो। तो बे गया, तो पहली गया बे बाछल के घरे। बाछल के घरे तो बाछल आपकी नहावे, अर नहाती नहाती की नहाई, की धोई, की सुकी बारे आई। भई बारे भिखारी आ गयो, तो मैं बाने भीख घाल के आऊं। काछल ही जकी आपकी खड़ी खड़ी सुणे, सारे ही दोनों बहना का घर, अर बा खड़ी खड़ी सुणबो करी। तो बा ल्याई बोला सारा पीसा ल्या के, के ल्यो महाराज, थे म्हारे बागां में आगे बस्या हो, सूको बाग हरियो हो गयो, तो थाने मैं पीसा देस्यूं, म्हारे कोई कमी कोनी। के ना माता, म्हे पीसा कोनी ल्यां, म्हे गेहूं भिक्षा मांगां, म्हाने बा भिक्षा घालो। तो के ले महाराज, म्हारे घरे के घाटो है, तने गेहूं भिक्षा ही घालस्यूं। तो बा आई जो बोरी एक ल्याई, के महाराज, स्यूं केवे, तेरे कन तो झोली छोटी है, अर बोळो सारो ले जा, जो इत्ता थे चेला चपटा समझिया हो, गोरख जी का हो, तो के थाने लंगर में अच्छो चाहिए के ले जाओ। के ना माता, इमें ना उड़े बित्तो ही घाल दे, मैं ज्यादा को ले जाऊं। बण तो एक बोरी घाल दी, भरीज्यो कोन, दो घाल दी, भरीज्यो कोन, तीसरी बोरी ल्याई, जद बण बींगा पग पकड़्या, बोले, भाई, आप कोई अवतार हो, आप शक्ति आला हो, कोई सीधा भिखारी नहीं हो। थे बताओ मने हो कुण है, अर कठूं थे आया हो, इत्ती थारे में शक्ति कुकर है, जको तीन बोरी घाल दी, आ झोली तेरी भरी कोन। के भाई, म्हे तो गोरख जी का चेला हां, अर म्हाने गोरख जी भिक्षा मांगण भेजे, अर म्हे तो लंगर लगास्यां बठे, जद म्हे गेहूं ले जावां। के महाराज, मेरे आस औलाद कोनी, जे गोरख जी की मैं सदा ही पूजा करूं, अर सेवा करगे, गोरख जी को नाम लेगे, लोटो ढालगे, फेर ही मैं अन्न पाणी खाऊं, तो मने कोई संतान दे दे तो बताओ। के भाई, मैं तो तने शिक्षा देऊं के बी बाग में गोरख जी आ रहे। म्हे आगे कीं कोनी कह सकां, ना म्हाने आज्ञा। गोरख जी कन जाओ, थारी झोली जरूर भरसी। तो इत्तो सुणगे, अर बाछल माता तो आपगी नहा धोगे, अर लोटो ढालगे, अर अन्न पाणी जीमण लागी। बण तो आपगे कर लियो, बण सुण लियो सारो टप्पो। तो दूसरे दिन बेगी सी उठी, उठगे, अर बण के करनो, दबा दब नहा धो, अर आपगी अब तो भाई जाग्या है गोरख जी, तो तू चाल। बण जागी, बा तो बियाबान में बैठगी, बैठगी ना गोरख जी तो आपगी पलक उघाड़ी, पलक उघाड़ी जना के आ भाई माता कुकर आई? के भाई मेरे कोई संतान कोनी, मैं तो जलम गी बांझ हूँ, मने कोई संतान द्यो। तो गोरख जी आपगी झोली संभाली, झोली में दो जौ लाद्या, बे जौ बणे बिंगी झोली में घाल दिया। के ले माता, तेरे जोड़ो होसी के। अर के तू एक क्यों, तेरा जोड़ो होसी, अर जा तने संतान दिया, उठ जा। ना बा तो आगी, अर बाछल ही जकी आपगी नहा धोगे, गोरख जी की पूजा करगे, लोटो ढालगे, फेर चाली। फेर चाली ना जागे, अर बिंगा पगां पड़ी गोरख जी के, हे महाराज गोरखनाथ, मने कोई संतान द्यो, मैं तो जलम गी बांझ हूँ। के भाई तने तो संतान दे दिया मैं दो। के महाराज मैं कोनी, अर बा है मेरी भेन काछल, म्हारे दोन्यां के संतान कोनी आगे। अर बा होशियार है तकड़ी, काम बा करे ही कोनी, कीं पाठ पूजा कीं कोनी करे। अर बण तो सुणगे पहली पोत आगे थारे कन झोली मांड ली, महाराज, मेरे कोनी संतान, मन्ने ही द्यो थे, बिन्ने दो दिए तो मन्ने एक ही दे द्यो। के ले, बिने गोरख जी ने तो ठा के भई बा ठग लेगी तने, अर इन आ कोनी आई, अब ही आई है, पण बा बिंगा पग पकड़े, मिन्नतां करे, जदे गोरखनाथ तो आपगो हथेली मुसळी, हथेली मुसळ गे अर मेल उतार लियो। मेल उतार गे, अर बाछल गे झोली में घाल दियो। के ले माता, गूगळ गो गोगो बणा गे, झोली संभाली, गूगळ पाई, गूगळ गो गोगो बणा गे, अर बाछल माता गे झोलियां में बिठायो। के ले माता, अब तेरे गोगो जी होसी के। गोगो नाम कढ़ाई, पीर में जलम ना देई, पीर में जलम होसी, तो नानियो नाम कढ़ासी, भाणूड़ो केसी, गोगे जी की कला घट जासी। सासरे के मां जलम देई, तो बठे बिंगो नाम गोगो जी कढ़ासी, तो वो शक्ति आलो बलिमान बणेगो, सब नागां को रक्षा आलो बणेगो। किसो ही जहरीलो नाग खाइयो, बो बाने झाड़ेगो। तो बहुत बली बणेगो, तू सासरे में जलम देई बिने, ले तेरे गोगो जी नाम कढ़ाई बेटो होसी। आगी, आगी तो काछल बाछल दोनों ही गर्भवती होगी। दोनों ही गर्भवती होगी तो पीर में गई तो गोगो जी डाई कोख में बोले के माता, अठे मेरो जलम ना कराई, मेरो जलम करा मेरे देश में। बठे जलमूंगा नी मैं, जद मेरी शक्ति बधेगी, अठे मेरी कला घट जासी, मने नानियो केसी, भाणूड़ो के बतलासी, मेरी कला घट जासी। तो मैं बली कोनी बणूं। माता तेरे घरे चाल, बठे जलम देई मने। तो आगी, आगी तो आपकी बिंगे तो सासरे में गोगो जलम गयो। गोगो जलम गयो तो गोगो जलम्यो, 1.25 मण धरती ओलरी, ऊंची आगी धरती तो, अर सुणी धरती को रंग चढ़ गयो भी गोगो जी जलम गयो। बिंगे तो बिंगो कहेड़ो के भी तू नाम कढ़ाई, अर्जन सर्जन नाम कढ़ाणा है तने, तैं कढ़ाणो है गोगो जी। तो बण तो आपका अर्जन सर्जन नाम कढ़ा दियो, अर बण आपको गोगो जी नाम कढ़ा लियो। तो दोनों बहना का 3 हो गया, छोटा छोटा सागे सागे खेलता, नानो सो तो ही बो तो इन्ने बिन्ने, इन्ने बिन्ने करिया तो ठा टपा। फेर बे खेलण जाता तो कदी किसे ने कूटिया तो, कदी किसे ने कूटिया तो, तो बा काछल है जकी बाछल कने ओळमो ले गया ती के मेरा तो दो है, तेरो एक है, तो ही मेरा ने कूटिया, तू तेरे गोगे ने समझा दे। इयां करता करता मोटा हो गया, तो अर्जन सर्जन करन तो राती भूरी सांड, गोगे जी कने नौलखो घोड़ो। घोड़ो तो बे घुमाई करने जावे आपकी। घुमाई करने जावे तो बे इन्ने बिन्ने बागा में जावे, तो बठे एक राजा की लड़की, अर नाम बिंगो सरियल, बा बागा में आवे, फूल तोड़े, अच्छी सुंदर माला बनावे, अर लेके अर आपके घरे जावे माला सजा के। तो गोगो जी देखे तो भी आ छोरी सुणी है, अर आ छोरी बहुत समझदार है, इंगे सागे ब्याह कराऊं जद होवे के। तो भाई इयां करता करता अर कई दिन हो गया, जद आपके बे सारी सात सहेली अर मां अर बे सारी बागा में आगी घूमण ने। बागा में आगी घूमण ने, तो बे कहे के भाई ओ छोरो है जको रोज को ही घोड़ो फेरे कठ करे, अर घोड़ो फेर के आगे रोक लिए घोड़ो आपणे के, ओ है कुण है? तो बा सरियल की माँ बोली, भाई तू कुण है? तू आगे घोड़ो कुकर रोके है? के भाई मैं तो गोगो जी हूँ। के गोगो जी है तो तू के चावे? के मैं तो आ सरियल ब्याही चाहूँ का आपकी लड़की। के तू तो है बूढ़ो डोकरो, अर मेरी सरियल है जकी पालणिये में है, अर तू तो एकलो है कुल में, मेरी सरियल पांच बीरां की बहन है, मैं तने कोनी ब्याऊं। के ले भाई गोगो जी तो रूस गए, आगे घरे सो गयो। माँ कह रे बेटा, आज कुकर अन्न पानी रूस्यो क्यों सुत्यो है तू? कोई बात तो बता, तेरे में के बीती? के माँ, मोटा घरां की सरियल है, अर मैं बिने मांगी, बिंगी माँ आई सागे, सदा तो बे छोरी छापरी बा आई करे, मैं आगे घोड़ो रोक लियो। तो मैं कह्यो भी मैं इंगे सागे ब्याह कराए चाहूँ, सरियल की माँ कहे, तू तो कुल में एक है, मेरी सरियल पांच बीरां की बहन है। तू तो बूढ़ो डोकरो, मेरी सरियल पालणिये में ही है, मैं तने कोनी ब्याऊं। कह बेटा, तेरे में है शक्ति, तो तू गोरख जी कने जा। तो गोरख जी आपणो गुरु है, तो वो तने शक्ति देगो, मंत्र देगो, तो तू आपी सरियल ने ब्याह ल्यासी के। के चंगा, वो तो चाल पड़्यो, जाके गोरख जी के पगां पड़्यो, शीश निवायो, हे गोरखनाथ, मैं सरियल ब्याही चाहूँ, अर सरियल की माँ नटगी, अर मेरी शादी बीं साग होनी चाहिए, मन्ने बे आपका मंत्र द्यो। जिसा मंत्र द्यो, के सारां हूँ बड़ो नाग हुवे जहरीलो, जहरीलो, के जे वो पूंछ लगा दे तो ही आदमी मर जाए, अर बिंगो जहर बिंगे चढ़नो चाहिए, अर मेरा हाथों पान झड़नो चाहिए। के चंगा बच्चा जा, आई होवेगी, अर तू उठ जा के जा। अर बागां में जाके अर धूणो लगा ले, अर साध बन के बैठ जाई के। तो गोगो जी तो आ गयो, अर आगे, अर आपके बड़ा धूणो लगा लियो, अर सरियल तो आई बागां के मां, बागां में आई, सात सहेलियां के जाजा झूलरे के मां, जद बो नाग है जको बण गयो, आप ही नाग बण गयो। नाग बण के चाल्यो तो सोयलियां तो सारी पासा होगी, भाजगी। अर बा सरियेली है जकी घाल्यो करेले के हाथ। तो चिटली के डस गयो बो तो नाग बिने। नाग डस गयो तो सरियेली तो बठे ही पड़ गई। अर बिंगे जहर फिर लाग गयो। अर बो तो जागे जोगी बण गयो, आपको धूणो धुकाण लाग गयो। धूणो धुकाण लाग गयो ना, सारा गारडू पंडा सहेली आया। कोई दूध चूसण आलो होवे, कोई नाग मणि लगावे, कोई कीं, कोई कीं, सरियेली गो जहर कोनी उतरियो। जहर कोनी उतरियो, जद बा गई बिंगी माँ, कहे महाराज, आप बैठ्या हो धूणो लगाए, जे थारी शक्ति है अर कोई थे भगती का मां थारो लगन है, तो महाराज मेरी सरियेली ने बचा दियो थे, अर इंगे झाड़ो घाल दियो के। जद आपके गोगो जी तो होगे खड़्यो, अर जागे, अर बिने लेगे मोर पंखी, अर झाड़ो घाल्यो, नी खायो, नी खायो, नी खायो, तीन बरियां कह्यो, सरियेली तो खड़ी होगी, सरियेली गो जहर उतर गयो। जहर उतर गयो। जद बोली, बोलो महाराज, बोलो के मांगो थे, मेरी सरियेली बचा दी थे, मांगस्यो ज्यूं थाने देस्यूं के। के पहली वचन दियो फेर मांगस्यूं के। के जा तने वचन ही दिया बाबा, तू म्हारे कनूं मांगेगो ज्यूं तने देस्यूं के। के आपकी बेटी सरियेली मांगूं मैं, अर इंगे सागे शादी कराई चाहूं। अर मैं गोगो जी हूं के, मैं को महाराज न को गारडू न को मंत्री कीं कोनी। तो वो आपको रूप धार लियो बण तो गोगा जी तो। कह ले भैया मर जा अरे, तो मैं के करूं अरे, मेरे एक ही बेटी गोगा जी ने ब्याह देस्यूं, ओ इतो कलाधारी है, तो ओ के दुख थोड़ो ही देसी के। चल कोई बात नहीं, आपणो के लिए उम्र को मोटो है तो आदमी के जारी उम्र होनी चाहिए, मैं ब्याहस्यूं। तो आला गीला बांस कटा गे सरियेली ने ब्याह दी। ब्याह दी न गोगो जी तो ब्याह करा गे, अर फेर ही आपकी सरियेली ले गे घरे आयो। घरे आ गयो तो माँ तो अच्छी तरिया ल्याई थाल, मोतियां को थाल ल्याई, अर ल्यागे, अर अच्छी तरिया बहू बेटा ने बधार लिया। के ले बेटा तेरी कलाई, तू मेरे सिंघणी के शेर जाम्यो, सूरी के जाया सूरा 150, सिंघणी के जायो सिंह एक। 150 सूरां की मोकस तो जे सिंघणी को सिंह धर रहा है बन में एक। तो बेटा तू सिंह ही है मेरो का। तो आपकी ले आयो। आ गयो न आगे, अर गोगो जी तो आपको सो गयो। अर काली कलावण घटा उमटी र बरस्यो मेह, आधो बरस्यो कुए बावड़ी, आधो बरस्यो हरिया बाग। तो हरियो बाग तो जोड़ां गो, कुआ बावड़ी है गोगे गा। तो सरियेली तो हठ पकड़ लियो, के सासू, मैं तो जाऊंगी बागां में झूलण ने। के बेटा, बागां में झूलण तू ना जा, अर गोगे गो, जोड़ां गो, भाइयां भाइयां गो बैर है। अर जे कीं हो गयो, जिंग छिड़ गयो, तो वो बाने दोन्यां ने मार देसी। अर मेरो शेर है जको तकड़ो है बानूं के। के ना, बहू बेटी को क्यां को बैर है, बैर तो भाइयां भाइयां को है, मैं तो जीस्यूं। ल्या सासू, मेरे कठे पड़्यो ईंडवो, कठे पड़ी मेरी दोगड़ माट। के भाई, खूंटी टंग्यो तेरो ईंडवो, पलिंडे पड़ी तेरी दोगड़ माट, कठे मेरो घूम घाघरो, कठे मेरो दिखणी को चीर। के खूंटी पड़्यो तेरो घाघरो, तणिया पड़्यो तेरो चीर। कठे पड़्या मेरा बिछिया बाजणा, कठे पड़्या मेरा नौसर हार। के पेटी पड़्या तेरा बिछिया बाजणा, डब्बियां में तेरा नौसर हार। तो सरियल तो सूरज चांद किरण तो माथो धोयो, सूरज किरण लियो सुकवाय। मींडी मींडी में पद्मा नागणी, बिंदली लगाई लख चार। चुटले में बासक नाग, सरियल होगी त्यार। तो सरियल तो पैर ओढ़ गए, अर अच्छी तरिया चक गए दोगड़ माट, अर नीसरी सात सोयलियां के झूल रे। नीसरी तो एक गली में सरियल नीसरी, शेष गली में झिणकार। तो गई बागां के मां, माली गा खिड़की खोल दे, झूलांगा हरिये बाग। के म्हां कने कुंची कोई नी, कुंची है जोड़ां के पास। के इतनो के झूठ मत बोल रे माली गा, कुंची है डावड़ी जेब। के तन्ने मैं कुंची कोन द्यूं, तू है गोगे गी नार। आली तोड़ी कामड़ी, सब सब सुरड़िया मोर। तू कुण है कुंची कोन दे, लूण भरा द्यूं तेरी खाल। माली तो भाज्यो, रोंतो कूकतो, अरे सरियल हिंडे बागां के मां। तो बा बागां में हिंडण लागी, माली गयो जोड़ां के पास, अर्जन सूत्यो जाल तळे, सरजन सरवरिये की पाल। के थे तो सूत्या हो रे जोड़ो नींद में, बागां में बेरी आली नार। के इतनो के झूठ मत बोल रे माली गा, लूण भरा द्यूं तेरी खाल। के ऊंचा चढ़ के देख ल्यो, के तो चमके आभा बिजली, के चमके गोगे की नार। ऊंचा चढ़ के देखियो तो बागां में गोगे वाली नार। अर्जन पलाणी भूरी सांड, सरजन पलाणी राती सांड। तो दड़बड़ दड़बड़ सांडां छेड़ियो, बागां में जोड़ा दोनों आए। तो छोरी अड़ोसियां पड़ोसियां छोरी भाजगी, अर हिंडे सरियल नार। तो अर्जन मरोड़ी चिटली आंगली, सरजन लुट्यो सिणगार। के मत लाइयो भवड़ गा हाथ, थे लागो मेरे देवर जेठ। के किंगा कहिया देवर जेठ, आज लागी म्हाने बेरी वाली नार हाथ। तो दोघड़ पटकी चितरंग ताल में, रोंती कूकती सरेल घरे आए। कठे सुत्यो ए सासू तेरो सूरमो, कठे गयो थारो सिंघणी गो शेर, तेरी बहू ने जोड़ां लूट लींदी के। के बेटा, उठणे को टेम कोनी, अब आगे सोयो है, बिने कुण जगावण जाए, अर बो उठतो ही दर्रावेगो, अर बिने उठायो कोन जाए। के ना सासू, तेरी बहू ने लूट ली ने उठावे क्यों कोन, उठाणो पड़सी के। के काचे दूधां का भर लियो बाटका, माही डालो बूरा खांड। काचे दूधां का भरिया बाटका अर मां डाली बूरा खांड, सासू बहू दोनों चाल गई गोगो जगावण जाए। गोगो तो सुत्यो सुख भर नींद में। सरियल मरोड़ी चिटली आंगली, बाछल माता थम लेगी ओट। झटके स्यूं गोगो उठियो, मांची का टूट्या च्यारूं साल। कण जगायो काची नींद में, कण मरोड़ी चिटली रांगड़ की मरोड़ी चिटली आंगली। के बेटा, बाछल तो थम लेगी ओट है, अर सरियल मरोड़ी तेरी चिटली आंगली। माता क्यों जगायो काची नींद में, क्यों मरोड़ी मेरी चिटली आंगली, बता मने कारण बता के। के तेरी राणी ने जोड़ां लूट ली, जद तने जगावण आए। के दादे उमर को ल्या दे घोड़ेलो, नौलखो तो ल्या दे माता घोड़ो, दादे उमर की ल्या दे तलवार, पांचू ल्या दे कांपड़ा और पांचू ल्या दे मेरा हथियार। अब जाऊं जोड़ां के पास। के बेटा, बांझड़ी हूं तो मैं बेटां आली बणी, तू ज्यान हूं ना मारी, लड़ गई आ जाई। के ना माता, कोनी मारूं, के सतजुग है वो के। तो गोगो तो चाल गयो रिसा में आगे, आगे मिल गयो भाणजो, भाणजो मिल गयो। आज मामा सिद्ध जाए, थारे भाणे गो मंड गयो ब्याह। कुण उतारे म्हाने पाटड़े, अर कुण चढ़ेगो म्हारी जान के, कुण भरेगो म्हारो मायरो। के भाणो, तेरी मामी ने जोड़ां लूट ली, मैं तो जिंग छेड़न जाऊं। अर सरियल उतारेगी तने पाटड़े, माता बाछल भरेगी तेरो भात। के मामा, जिंग देखण को म्हाने डाढो चाव, मैं तो चालूंगा थारे ही साथ। के पहली बता दे भोला भाणजा, किंगो तो भीरी होसी अर कीं पर बावे तलवार। के मामा, हारे जकां को भीरी होसी हूं, जीते जकां पर बाऊं तलवार। तो मामा भाणजो दोनों दड़बड़ घोड़ा छेड़िया, गया जोड़ां के पास। आ जाओ के, पहलो बाण थे चलाओ म्हारे कानी के। तो पहलो बाण अर्जन मार्यो, तो लाग्यो घोड़े की डाई कूख। घोड़ो तो पड़नो ही हो के फिट फिट रे घोड़ा तेरी जात ने, बेरियां में दियो जवाब। दूसरो बाण सरजन मार्यो, तो लाग्यो भाणू के डाई कूख। के फिट फिट रे भाणू तेरी जात ने, बेरियां में दियो जवाब। तो पहलो बाण गोगे मारियो, अर्जन ने दियो मार। अर्जन ने मार दियो न सरजन गयो भाज। के फिट फिट रे मौसी को जायो थारी जात ने, जको भाई ने मरा के भाज्यो जाए। तो वो अर्जन आयो पुठो रोब में आगे, दूसरो बाण मार्यो, दोन्यां ने मार दियो। दोन्यां ने मार दियो न अब भाणू बता के करनो है, तू रह गयो अधमरियो के। तो वो धुड़के के मामा, थारा हाथों मेरी मुक्ति कर द्यो। मैं तो इयां सोच्यो के मेरो मामो एक है, इन्ने बे जोड़ा बोळा है, जोड़ा है दो और बोळा है फौज, मेरे मामा ने मार देसी, मैं बां पर तलवार बगासी। मन्ने के ठा मामा, थारे में इतनी शक्ति है जो थे एकला ही बाने मार देस्यो, मन्ने थारा हाथों मुक्ति कर द्यो। मार कूट के गोगो जी घरे आयो, खून में हो रिया हाथ। भाणजे की तो माटी ठिकाणे लगाई आयो। अर भाणजे ने इयां कही आयो के मेरे स्यूं पहली भाणूं तन्ने धोकसी, नाम कढ़ासी तेरो केसरो। नम्यूं की धोक मेरी लागेगी, आठ्यूं की तेरी लागेगी के। तो उठो म्हारी माता बाछला, गोगे का धुवाओ हाथ, मारिया ये मौसी का जाया पूत। के तू मेरा गोगा बहुत अच्छो होतो, पण तैं माड़ो काम करी आयो, अर भेन ने बांझ बणाई आयो, तू दोन्यां ने मार गयो। तन्ने मैं कह्यो भी तो लड़गे आ जाई, तू मारी ना के। तो तू मने मुंह ना दिखाळ के, मेरी भेन है नी बिसी मैं रेसूं के। अर तू मेरे घरूं निकळ जा के। के ले माता, आमे सामे मूंडा ढाळ लियो, काछल बाछल दोनूं करियो बात के। अर ओ जाऊं के अब कोनी आऊं के। तो वो गयो सतजुग हो, अर जागे वो मुसलमानां में जा बड़्यो। जागे बोले, धरती माता देई भराड़ो, धरती में हो जाऊं, सणे घोड़े गरा गाप। जद धरती माता बोली, तू है हिंदू, हिंदुआं की है अग्नि, अर मुसलां की है मसीत अर कब्र, मैं तने झोली में कोनी ल्यूं के। तो वो आयो आगे, अर गोगा मेड़ी गयो जागे, अर गोगो चौहान बण के आयो, भी ले मैं मुसलां में आ गयो, चौहान कुहास्यूं के। गोगो हिंदू हो, गोगो चौहान बण गयो, मुसलमान बण गयो। ले धरती माता, अब तू मने कर ले लोप, अब मैं तेरी झोलियां में आऊंगा, अर कब्र ही चिणाऊंगा, मसीत में ही बैठूंगा, दुनिया ने परचा देऊंगा। तो किंगे ही किरड़ो, कांटो, सांप, सलींटो, किंगे ही डस जाइयो, तो बिंगो ही मैं सतयुग में तो मैं गोगो जी आप फिर गए, अर बाने दिखाई देतो, अर अब मैं लोगां ने परचा दूंगा, चाहे गोयरो खाजी जीवतो मेरे कन आ गयो तो ही मैं मरण कोन दूं, मैं अच्छी तरियां बांगी पालन पोषण करूंगा के। तो जद वो समाधि लेण लाग्यो, धरती में लोप होण लाग्यो, जो सारा ने भेळा कर लिया, कह लियो भाई आ जाओ के, आज मैं समाधि ल्यूं, छेकड़ को मने देख लियो के। तो काछल बाछल नेवर जेवर सारा ही उठ गया। नेवर जेवर दोनों भाई आ, काछल बाछल दोनों भेनां ही। तो वे सारा उठ गया। कह ले माता, मैं अमर हो अर अमर ही रूहां रे, अर तेरे वचनां में मैं आज धरती में लोप होऊं के। अब मैं धरती पर तो कोनी फिरूं, मैं परचा सबने अच्छा ही देस्यूं के। तो कोई मरतो होसी तो बिंगो जहर उतार के मैं बाने जीवत दान देस्यूं के। तो मन्ने आठ्यूं को तो मेरे भाणजे ने धोक्यो, नम्यूं की लगाइयो मेरे धोक के। तो धोक लगाओ नी, जो धोक लगा के अर अच्छी तरियां कच्चो दूध घाल के लोटे के मां चाहे एक चलू घालियो, बिंगो सारे घर में छांटो देइयो, अर धूप ध्यान करियो, अर खेती बाड़ी करो, तो बीमें जाके गोगे के दिन आपको दूध को छांटो दे जाइयो। तो जका जमींदार है, सांपां का सिर गांवता फिरे, तो बांगी रिछपाल मैं करूंगो, कांकड़ संधाई फिरूंगो। पण ले माता, अब मने नम्यूं की धोक देइयो मेरी, अर मैं थारे मुल्क में ही फायदो करूंगा। अब मैं थारूं आंख्यां अलग हो गए, अर फेर ही मैं फिरूंगा के, मेरी शक्ति हूं थारा जहर झाड़ूंगा के। तो ये महाराज, जिसो भी सरियल गो पान झाड़्यो, जहरीले सांप गो, अर अच्छी तरियां अब मरेड़ा ने जीवत दान दे गोगो जी महाराज। तो सुणता ने, कहता ने, हुंकारा देता ने, सब को ही जहर उतारियो गोगा जी महाराज। गोगा जी को आ कहानी है बेटा, तो आ कहानी थे जरूर सुणियो गोगा जी की, अर ओ थाने जरूर ही करणो है। तो भादुआ को महीनो है, इंगे मां तो जे एक तोलो दूध घाल के लोटा पानी के मां सारे छिंटो दे दियो, तो ही चौमासा को अच्छा है गोगा जी महाराज को नाम ले गए, तो बिच्छू कांटो पैणो पलीत सब है पासा वे के। तो आ मैं थाने कथा सुणा दी बेटा, अर ई कथा को थे पूरो विचार राखियो, अर पूरी ध्यान हूं आ समझो मेरी कहानी सुण लीजो थे। थाने अच्छी लागे तो मेरो वीडियो लाइक करो, शेयर करो, मेरे चैनल सागे जुड़ो, अर मेरी कथा कहानी पूजा पाठ सुणो। राम ही राम।